तुम्हारी मामी ओ जे बिया कत देना लड़का फिर आ बिया ठीक होई मेरे मार में दिमागवा होश में चुपचाप कहते डायरी में चलता है मत डायरी में बरबराते बताओ जरूरी है पापा मना कर बा नत बताओ पैसा हम थोड़े ना बतावते देखे वाला देखते ना बाहो हां 5 महीना के पेट 5 महीना के नहीं 4 महीने के पेट से हो गलू दिमाग है सही लाकर समझ लो ना चुपचाप लिया के चलते चुपचाप ओरे हीरे के पनोंगी या तो लो छिलेला कबू ना मर आदमी सब आदमी देला चौकी बहुत नइखे आ सही से मिना नवा बदम के बांगु बाबे नवा बनम के बांगु बाब न पापा अंगूर बा ना पापा मैं इज्जत के साथ नाच का दारू अबे ना पापा का था वो ए तोर माई के बेंगवा कहते भी रे यार मैं कर दे भी दिखा दे पेटवा पैसा खोल के जानले रहती ना कि आगल पागल बेटी ओकवा जवानी पे पेट जानले रहते हम बाप बुढ़वा होई तो तोरा घर हम जमने ना लेती हम जमान लेके भथा गईली तुम जा हो के हमारा का हो सुरेश बो हम समाधि बनाबो छिना रो देख लइका होई बियाह कर के रह ये पापा मामी बारे गोस ने बतावे कि हम पेश बानी मामी से कोई से नहीं के बतावे के ओजा पुआ मिली पुआ हां पुआ मलपुआ पूरा मिल हमने के रोज नून तेल भात खाते चोखा डाल के मामी घर जाली रंग के मिल अब सास मत ली है ना तो ए पापा ऐसे ही तो धोके ले गए रहली लहरिया में हमक बड़ी मजा आत रही तो के का समझ में आई हो पगलो कुछ ना समझ में जरिए से साफ तोर माई के रमसी सवा वाला ये आई बोल ए पापा हम विवादम के देखो गाड़ी वाला देखो पेश बनिए गाड़ी वाला भोरही से कौआ छप्पर पर बैठ के आ काव कइले बड़ लागत आई हमर बाबूजी यहाँ का कहत रहे माई कि बरसात में कोई तोहरा के चरौरी पापड़ कहाँ लागी ना आंगना बहारे खूब लागो फेंके अपने से बतिया तार बाबूजी नहीं खो ना आवत कौआ काव कब्बे के बोलत हमार बाबूजी कैसे आ जाए इतना काम है घर में बाकी कोई के सांसें लेवे के कहत रहे कि तार माई आलू को सुखौटा भेजई हां अब कहत रहे माई लेकिन अबे का फोन कुछ कोई लेने से हम का बता सकी मम्मी जी खिचड़ी बनावा सनीचर बनावा तो खिचड़ी ठीक बाटे कहीं टमाटर लिया दी मम्मी जी हां तू तैयारी कर हम जाते हैं बजरिया में पता ना के आई के ना आई जला सा झूम लू में नाले ना जला सा झूम लू में नारे बाबा मां थोड़ा सा पी लू रे नारे बाबा मां मम्मिया अरे मम्मिया चौरसिया बो बोल भी ऐसे उल्टा सीधा बोल भी चौरसिया ओए मामी कुमारी ओ बियाई बो करे अरे बुची जी नेहा बुची पाहुन गोड़ लागतनी पाहुन अजीब बुची लागतनी बियाई वाला देखबा बुची बानी बे ओहो भगवान अजीब पाहुन ई काजी है रहुआ कुंवारे बेटी के पेट से लेके आवतने हमारा घरे देखी अपन इज्जत बचा आज जा पुआ खाए नो मन लबलबाइल बलाल चोता है खातिर बन हाजी हमारी इज्जतिया लेम काजी पागल बौरा है बाड़ी आ कोनो खेला खेल देना हंसा का अजी ने बुची करे ये सब का कोई बन जी का ना करेंगे करे वो दिन पर दिन पागल आइल उठे नहीं उठे जवानी चचरा घर में चली ना गोम ना देंगे पुआ खाएंगे देखा तो आ बनी जा मासे दो वो अपन दिया धके अगर जान जाई कि एकर भगिनिया दुख देव तू ये कितनी जगह था वो कि हमर दम खुनामा खौला था मन का था कि खून बारे हररी बाप वाले हररिया बाप के ऐसे बोला जला रे राम सिसवा बोला हररिया जल्ला रहती तो ना एक बचपन में नून चटा के मुंह चुप रही पाऊं हम चपटे ना करती केहू जाने हमारा औलाद लायक होई केहू जाने ला जी कबाई के अब देखरी की पेट पूरा फूल गइल चल घर में जी कोई देखे जाए हां हमार भाई ने कनिया हमार भाई भौजी इरे का डाइन लेखा बनतर जी दे रो हां ना नेहा नाम हां अरे निकल
बूची मुची घूची हमार ननद रहली ना बड़ मुँह गइली उनकर एगो बेटी ये हरी ना गोइल दांते काट लेन दूधवे में पियते में दादा ई सब लोग के बतावल जरूरी बा जी बाद में साली पानी पी ली तब खिचड़ी बनाई इहो देखी ते मेहना मार के तार पुआ भगवान ना पेट से खिचड़ी खाइम पुआ ठीक है तो पूरा बना दे जनी अबे ले जो जो अभी नहीं अभी घोर अब तब नु बनाए फन कोलो तो कर रही है ये मम्मी जी ये तो पेट से रानी जी ये कोनिया हाला मत करो चुप चुप जान तो कुछ कर माई बाप आगे पीछे ना रहले बूढ़ पुरानी ना बड़ा पागल समझ के कोनो का कोई तारा ले हाय हमर लोली खाली चोली फाड़े नी शान पर सुता के चालान मारे नी राउंडे मारम त ढेर से हो गइनी हैं देखा उठ गया बात वाले रे तू मारा तबे हमरा की दबे में फिर हाथ छोड़ता नहीं जी ने अबुची पाऊं डॉक्टरी में नाली आ गइल पता चल कैसे अपने मन से पहले पता ना चला लग 2 महीने कराई तो ना दिमाग तुमको नो लोजी घर में चला नाम गोम ना जा कोनो लौचिया कहतरी पेट नहीं क्या तोर बापवा रे तिकन हेरिया मामा मामा ए मामा ओए हे पाहुन हमार दर्द दिया जन हमारा पत्तल पर खाई ना खाना के उतर देखा छुपा के ओकरा के केहू तो ओकर लइका हो जाई ना ओकर बादे जैसे लिया के चल जाए होई जी कहां गइले दादा मामा अरे हमने आ भगिनी बगानी नहीं हां गाड़ी से चल के आइलो आई का रे फिर बा पेटवा तो फूलल बा ले काम बा लइका में बा ये जी देखी ना पागल बाड़ी पेट से कदल बस पाहुन आइल बना कतना रोता ना ई का हम सुनते कैसे हो गेले अपने से अपने से कैसे हो जाई लुगा डाल के का हाँ लुगा डाल के मम्मी जी कुंवारे में तू का केले बल तोर कुछ अंदाजा बा काहे ना करो फैमिली में ना होला का का होला प्रीमियम में फैमिली में कुल कर अरे वो कुल झूठ साच के कुल दिखाओ रहा से पेट से हो गया ये कर दिया वो कर दिया बोल दिया हम भी बोल दिया हूँ हां मामा गावे आवे करते पेटवा में लगा के जरूरी रहल काहे पापा के मतलब ना बनाई उल्लू ना बनाई अरे पाहुन ले कहेगा तो मर जी हम कते कोई बोल बैठे हाय पागल बाड़ी की चान हां लेके आओ तो अरे बीए में पढ़ती है रे बीए में फट बिजन मर लेली पागल यो आई रे मार्कशीट इन्होंने को दिल रही एक बात कर ले कह दे भी आज तो उ साल भर तक ना भूलाई पेट से नहीं खी कपड़ा से रही हो का आयो रमिया के दवा धड़ दिल करत का लगी पाहुन खुश रही पापा हूँ अरे तोर बाप हमारे इलाज कराइए आधा बिग हट्टो पारा बेस हमार जीजा जी हुआ दीदिया को मरद तोर माई को मरद हई हई बापा हमार मॉर्निंग चल के तो रखले आइसक्रीम बा खा लिए चल बाजार घुमा ले चल आइसक्रीम मेला देखे जात एगो लइका देखी जा एकदम ना पागल बाड़ी एकदम कैसनो लइका मिले ना हम सुते पैसा कालू लंगड़ मिले से कनी मन थोड़े मिले ठीक स है बाका अब हम हम धारा देव सही हो जाए